संदीप भैया। काहे भैया जुग जमाना देखत हुआ? अरे भैया हम तो देखते बानी हो। तब कुछ कहबा? सुना आजकल के कैसन जमाना आ गया हो। कैसन हो? आयल नया फैशनवा भावे सबही के मनवा। आयल नया फैशनवा भावे सबही के मनवा। सेंट मारे मह के सागरो बदनवाना। सुना ये संदीप भैया, साड़ी के गयल जमाना जींस पहिरली जनाना। साड़ी के गयल जमाना जींस पहिरली जनाना। मैक्सी पहिरे बुढ़िया ताकय मर्दनवाना। अफरोज भैया, सुभाष भैया सुना हो। सुनावा भैया। कपड़ा राहे भरपूर लेकिन बाटी मजबूर। कपड़ा राहे भरपूर लेकिन बाटी मजबूर। आधा अंग दिखावे सबके समानवाना। संदीप भैया, का हो भैया? हाई देखा मोबाइल के जमाना आ गया हो। देखत हई। सुना लेके हथवा में मोबाइल जियरा यार संग लो भाई।